ये तो फोन आ गे। आईफोन, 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 सस्ता आईफोन। हेलो, लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल करके खातिर से। हाँ भाई, सुन ना, वो दे, वही चिल्ला गई। आठ नहीं हो रहा, आवाज कट गया। अच्छा। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर। हाँ? बनाए, बनाए। तू बेबी पहले जा। तू बेबी पहले जा। जा बेबी तू, तू जा बेबी यहाँ से। सही संगी संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिलहाल आज सुबह सुबह के टाइम है और देखा एकदम सुबह के मैं ब्लॉग नहीं बनाया, काबर कि संगवारी सबके ब्लॉग सेम होथे, वही खाना पीना, ब्रश धोना, इतने चीज जाना। तो बस मैं मोर मितान यहाँ पे हन और फिलहाल जस्ट संगवारी मुंह कान धो के, नहा धो के रेडी होए हन, है ना? बस जात हन वहाँ। बता मत, मुंह बस धोए, नहाए नहीं है। लेकिन संगवारी नहा धो के हम रेडी हो गए हैं, तो चला अब चलथन। आज के दिन कैसे रही हमला कोई पता नहीं है, बस एंजॉय करबो। तो चला चलथन। तो संगी हो देखा, जस्ट जो है हमन कोरबा गए रहेन और कोरबा से आए हैं ना, तो यहाँ हमर मित्र एक गाँव है, कौन सा गाँव है रे? पौना गाँव भाई हमारा। पौना गाँव है, तो हमन आए हैं फिलहाल अभी पौना गाँव में। और पौना गाँव संगवारी बहुत ही बेहतरीन है। एला देख के हमला हमर बचपन के सुरता आगे। यहाँ देख सकत हो माहौल बहुत बढ़िया है। आगे भी दिखाओ। और जेन घर में आए हूँ मैं ओला भी दिखाहूँ, अपन आगे के सीन भी दिखाता हूँ। और ऐसे उन्होंने बुन मार देंगे ओए। बुन मार देंगे ओए। संगवारी हो तो मितान करा रही के, रही के मैं थोड़ा सा पंजाबी सीखा था, जे समझ गए हो हासिया, जे नहीं समझे हो चुप रहे हो संगवारी हो, कोई बातें नहीं है। चला आप लोग मैं गाँव घुमाता हूँ। देखा संगवारी हो तो कुछ ये तरीका से यहाँ पे माहौल है। और बचपन में हमन ऐसे जगह में रहत रहेन, है ना, ये बिल्कुल गाँव देखे संगवारी हो, अपन बचपन के सुरता आथे। और वो संगवारी हो, वो वाला घर पे हमन आए हुए हन। और यहाँ पे मितान जो है बहुत ही बढ़िया, देखा हमर डौकी लेके सही हमर सेवा कर, देखा मोर बैग ला लटकाए, मोर पटकू लटकाए संगवारी, मोर का काल नहीं लटकाए। और झूले भी डारा में बात लगे। तो ये कुछ ऐसे माहौल है। ये तो देख सकत हो संगवारी हो, ये दे चिखला हवय, आओ ये दे घर हवय, ये दे मितान हवय, वो दे हमर घर हवय। ये दे संगवारी हो, यहाँ पे कथा होथे, तो बस वही थोड़ा सा कंझट यहाँ पे चलत हे, लेकिन मजा आथे। तो ये दे संगी हो, हमन फिलहाल यहीं आए हुए हैं, यहाँ पे है हमर गाड़ी और ये हमर मितान और हमर छोटी भांची हमन ला देखत हे। ये संगवारी हो कुकरी है। अच्छा है मितान, लेकिन जगह ना पहले के सुरता आथे। ये छीता पेड़। तो देखा संगी हो, हमन ये जो है घर पे आ रहे हैं ना, यहाँ पे सामने में संगवारी हो छीता पेड़। तो मोर भांची जो है मोला यहाँ पे छीता खाए बर दिए है, देख सकत हा। और यहाँ पे एक ठो जस्ट संगवारी हो केला भी है। तो बस सुबह के नाश्ता और कर ही चुके हैं खाना वाना, बस यही सब खा के हम थोड़ा निकलबो। अब पता नहीं हमला कहाँ निकलना है, लेकिन घूम फिर के संगवारी हो अब हम जाबो घर। तोर आवाज नहीं आथे गोठा, अच्छा आथे। वो कंझट आथे ना। बातचीत तो चलते चलेगी आप लोग के साथ में। हाँ। आई चीज कैसे? बोले? ये। अब ने मेन चीज दे देना, आगू देखा रे। ये ती ही टाल। बढ़िया। कतेक नाच हे हो? 47 वेट कुड़ी दा। निपोर कच्चा रिस ना, तभी कपड़ा एहल डाल दे रहे हैं, कपड़ा मला ना, तो चाउर सना गे पूरा। दलजीत दोसांझ के गाना है। ये तो फोन आ गे। आईफोन, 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 सस्ता आईफोन। हेलो, लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल करके खातिर से। हाँ भाई, सुन ना, वो दे, वही चिल्ला गई। आठ नहीं हो रहा, आवाज कट गया। अच्छा। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर। हाँ? बनाए, बनाए। तू बेबी पहले जा। तू बेबी पहले जा। जा बेबी तू, तू जा बेबी यहाँ से।